जीवन एक हास्य रस भरा कहानीटीए ताकू परखिबाकू हेले बुद्धि ओ ज्ञानर आवश्यक। लुह एक भावर रसोई ताहा केवल कहकू निमंत्रण करी थाए। आउ जी दुख सुख को निजर बंधु बली माने नहीं छी ता आखिरु केबे लुह झरे नहीं। ताहार उदाहरण हेउछि ए भोलानाथ शिव सकल पदार्थ को त्याग करी संसार रे बस करी मध्य खर्च को गुरु बलि मानि नहीं छी ए भोलानाथ शिव केवल मो भक्त मनक पाई भक्त आखिर लुह देखिले ए भोलानाथ शिव केबे सही पारे ना नाई केबे नुहे। देव देव महादेवंकर जय हेउ। शनिश्चर प्रभु हठात तुम्हें कैलाश कानने प्रभु कर होइछि शनिश्चर तुम मुख छबिरु प्रतिभाषा भाषिया से विषादर प्रतिभा प्रभु कुह शनि कर होइछि तुमर प्रकाश कर शनि प्रकाश कर। हे प्रभु गुरुदेव शनिश्चर सूर्य चंद्र नक्षत्र बिना सृष्टि जेपरि अंधकार दिसे शनिदेव शस्य श्यामल सबुज रंग बिना धरित्री जेपरि सौंदर्यहीन लागे शनिदेव ठीक समिति तुमर दास आज तुम कृपा बिना निष्क्रिय होई पड़छि ठाकुर। शनिदेव तुमर दया नहले एक नारी हस्ते हारिबी सम्मान मोहर। शनिदेव आपनक परि प्रभु थाउ थाउ हे सूर्य सुत शनि आज निंदित हेबाकू जाउछि हे दुनिया दंडरे। शनिदेव हे कोन तुमको व्यथित लागुनी ठाकुर शनिदेव हे कोन तुमको व्यथित लागुनी शनिदेव कुह शनिदेव प्रभु कि साहाय्य करि पारे ए भोलानाथ शिव प्रभु शनिदेव। हे प्रभु गुरुदेव हे त्रिशूलधारी संतान बिचारी सत्य सत्य त्रय पर सत्य करंतु हे शनिश्चर आगे शनिदेव सत्य करंतु प्रभु सत्य करंतु शनिश्चर आगे शनिदेव प्रभु शनिदेव प्रभु शनिदेव गृह मध्य सम्राट आसन को अलंकृत होई सारिबा परे सामान्य गोटाए नारी पाई भीरु वाक्य करुछ प्रकाश यह तुम मुख को सभा पाएना शनिश्चर यह तुम मुख को सभा पाएना प्रभु आज मो सत्य सत्य त्रिबार करुछे शपथ प्रभु निश्चय तुम्हारो सापक्ष होई अस्त्र धरि विषय नारीर विरुद्धे कुह शनिदेव कियो सही पसंदी नायिका जे तुम्हारा होई छे प्रतिद्वंदी प्रभु शनिश्चर हे जदि तुमर आत्मीय होई थाए शनिश्चर तबे कोने अथम शिष्यर विरुद्धे अस्त्र उत्कलन करी परिबो प्रभु शनिदेव प्रभु कठोर कर्तव्य निकटरे स्नेह ममतार स्थल नहीं शनिश्चर स्वर्ग मर्त्य एकत्र होई गल मध्य ए भोलानाथ शिव सत्य भद्र कृतिरे कलंक लगी बाकु देव नहीं शिष्यर सम्मान रखिबाकू जाई मोर रक्तर सागर सृष्टि करी पारे कुआ कुआ सने किए से जाने हेला तुम प्रतिवादी है प्रभु कुआ कुआ सने किए से जाने हेला तुम प्रतिवादी है सुलभ से सिरा खदी
ଶନି ଠାରୁ ସାରି ଅଛି କାଉଳରେ ଜନ ମିଛେ ପରି ଭବତା ଧରି ଶନି ଠାରୁ ସାରି ଅଛି କାଉଳରେ ଜନ ମିଛେ ପରି ଭବତା ଧରି ଚାଲିଲା କପଳ ହେବ ସକଟ ଚାଲିଲା କପଳ ହେବ ସକଟ ଛାଟି ଯିବ ମନ୍ତ ପଥେ ହେଉଛି ଭୟ ଚିତ୍ତର ଭୟ ତ୍ରିପୁର ମଧ୍ୟରେ ହେବ ତୁମ ଜୟ ବିଜୟର ମନ ଉଡ଼ାଇ ବିସିଲା ବିଜୟର ମନ ଉଡ଼ାଇ ବିସିଲା ସୁମନର ସତ୍ୟ ସିଦ୍ଧି ପ୍ରଭୁ ଶନିଦେବ जीजी मोर प्रणाम ग्रहण करंतु जीजी ହେଲା ହେଲା ମା ହେଲା ହେଲା ଆରେ ମା ସନ୍ତୋଷୀ जीजी ହଠାତ୍ କହିଲା ସକନ୍ଦର କଣ ହୋଇଛି ସନ୍ତୋଷୀ କିବା ସାହାଯ୍ୟ ଆବଶ୍ୟକ ପଡ଼ିଲା କି ତୁମ ଜେଜେଙ୍କ ସମୀପେ हाँ जीजी ସନ୍ତୋଷୀ आसीबा ପାଇଁ ମୁଁ ବାଧ୍ୟ ହେଲି କିନ୍ତୁ ଆସିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ନଥିଲା କିନ୍ତୁ କିନ୍ତୁ କଣ ସନ୍ତୋଷୀ ତୁମରି ସମ୍ମୁଖରେ ତୁମ ଜେଜେ ଉପସ୍ଥିତ ନିର୍ମଳ ହୃଦୟରେ ପ୍ରକାଶ କର ସନ୍ତୋଷୀ ତମେ କହ जीजी ପିତା ତର ଅଗ୍ରପୂଜ୍ୟ ଦେବକ ଜାନନ ସକଳ ସୃଷ୍ଟି ଯାହାକୁ ଅଗ୍ରପୂଜ୍ୟର ଅଧିକାର ଦେଇଛି ତାଙ୍କରି କନ୍ୟା ସନ୍ତୋଷୀ ମୁଁ ତୁମେ କହିଲ जीजी ମୋର କଣ ଏ ବିଶ୍ୱରେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପୂଜା ହେବାର ଅଧିକାର ନାହିଁ जीजी ସନ୍ତୋଷୀ जीजी ଅଛି ନିଶ୍ଚୟ ଅଛି ସନ୍ତୋଷୀ ଏ ସମାଜ ମଧ୍ୟରେ ପୂଜିତ ହେବା ତୋର ଯଥେଷ୍ଟ ଅଧିକାର ଶକ୍ତି ଅଛି ସନ୍ତୋଷୀ ତୁ ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ମୋ ଉପରେ ପାପ ନଜର ପକେଇଛି जीजी ସନ୍ତୋଷୀ ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଆସୁଛି ମୁଁ ତୁମରି ନିକଟରେ ମାଗିବାକୁ ସାହାଯ୍ୟର ଭିକ୍ଷା ସନ୍ତୋଷୀ ଏ ନାତୁଣୀ ପ୍ରତି ଯଦି କଣିକାଏ ମମତା ଥାଏ ତାହେଲେ ମତେ ସାହାଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ତୁମକୁ ବଜ୍ର ଶପଥ ନେବାକୁ ହେବ जीजी ସନ୍ତୋଷୀ ହୋଇବ ସହାୟ ସନ୍ତୋଷୀ ପ୍ରତି ହେ ମୋର ଜେଜ ଛାର ରାକ୍ଷସଟି ମୋ ଆଖି ଆଗେ କରି ପଢିଛ ହୋଇବ ସହାୟ ସନ୍ତୋଷୀ ପ୍ରତି ହେ ମୋର ଜେଜ ଛାର ରାକ୍ଷସଟି ମୋ ଆଖି ଆଗେ କରି ପଢିଛ ସାରି ଅଛି ମାନ ମହତଙ୍କୁ ଶରଣ ଲାଜ ସନ୍ତୋଷୀ ବିରୁଦ୍ଧେ ସଂଗ୍ରାମ କରି ହେବାକୁ ସନ୍ତୋଷୀ ତୁମ୍ଭେ ସତ୍ୟ କଲି ରହିବନି ସେ ମୋହରି ମାନ କହିଲେ ଭାସିବି ନିନ୍ଦାର ଜରେ କହେ ସୁମାନ ନାଇଁ ସନ୍ତୋଷୀ ନାଇଁ ଶିବଙ୍କ ନାତୁଣୀ ହୋଇ ପରାଜୟ ପରାଣ କଲେ ଶିବ ନାମ ନିନ୍ଦାର କେମିତି ବାଜିବ ଏ ସଂସାର ମଧ୍ୟରେ ତେଣୁ ତୁମର ଅଭିଳାଷ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ପାଇଁ ଶିବ ଆଜି କରୁଛି ବଜ୍ର ଶପଥ ଦଶ ଦିଗ ଚାହେଁ କରୁଛି ସଂକଳ୍ପ ସେ ଯେ ହେଉନା କାହିଁକି ମୋହର ପିଲାକୁ ତାର ବଧ୍ୟ କରିବା ବିଦିନ କୁହ କୁହ ସନ୍ତୋଷୀ କିଏ ସେଇ ରାକ୍ଷସ ତୁମର ହେଇଛି ପ୍ରତିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱୀ ରାକ୍ଷସଟା ଅନ୍ୟ କେହି ନୁହେଁ जीजी ସନ୍ତୋଷୀ ରାକ୍ଷସଟା ଅନ୍ୟ କେହି ନୁହେଁ ସେଇ ରାକ୍ଷସଟା ହଉଛି ଏଇ ଗ୍ରହରା ଦୋଷ ସନ୍ତୋଷୀ ରସନା ସଂଯୋଗ କରି କଥା କୁହ ସନ୍ତୋଷୀ ଧ୍ୟାନ ହେଲେ
ସେ କଥା କୁହାଯିବ ଏଟାକୁ ଛେଣ୍ଟାଇ ଆଣିବା ପାଇଁ ବାଧ୍ୟ ଆଜି ସନ୍ତୋଷୀ ବିରୁଦ୍ଧରେ ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇଛ ମାନେ ମୃତ୍ୟୁ ତୋର ଅଟେ ଅନିର୍ବାଚ୍ୟ। ସନ୍ତୋଷୀ ସତ୍ୟ ରକ୍ଷା କରିବାକୁ ଯାଇ ପ୍ରହରାଜ ଶନିକୁ ବଧ କର। ପ୍ରଭୁ ଏ ଯଦି ଗୁରୁ ଶିଷ୍ୟର ପବିତ୍ର ସମ୍ପର୍କ ଏବେ ଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ସନ୍ତୋଷକୁ ବଧ କରି କରିଥିବା ଶପଥକୁ ଚରିତାର୍ଥ କରନ୍ତୁ। ଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ସନ୍ତୋଷକୁ ବଧ କରନ୍ତୁ। ଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ବଧ କରନ୍ତୁ। ଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଯାଆନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ସନ୍ତୋଷକୁ ବଧ କରନ୍ତୁ। ओ बंद करो सब, बंद करो। छाड़ी सुनी पकाइल मते धर्म संकट रे मुहे कौन करिबी किछि चिंता करी पारुनी, किछि चिंता करी पारुनी। भोलानाथ नारायण एथर बुझी पारिथिबो निश्चय भोलानाथ। नारायण प्रिय परिजन का हित उपदेश को प्रतीक्षा न कले मनुष्य केते विपदर सम्मुखीन होता है। नारायण ए जेमिति तुमे हेउछ तेणु मो सदा सर्वदा कही थाए बुझी विचारी कार्य कले प्रमाद न पड़ई। नारायण हेले मो कथा को अमान्य करी जुगे जुगे विपद पथ यात्री होई अछ तुमे। नारायण भाई हिसाब रे अनेक समाधान करिछि भोलानाथ। नारायण किंतु आज धर्मर मणि कंटा होई ठिया होइछि शनि आउ संतोषी मध्य रे। नारायण एथर कुह भोलानाथ। नारायण तुमे संतोषी सपक्ष रे जाई निज परिवार प्रिय पात्र हेबो ना शनिर विरोध रे आचरण करी तुम गुरु पणिया को कलंकित करिवो। गुरु शिष्यर संपर्क काले काले अतुलनीय। गुरु जदि देह अटंते शिष्य तांकर छाई खगोलरे दिवाकर उदित हेउथबा जे मो प्रभु भोलानाथ केवल मोर होई रहिबे मो ईश्वर जे जे शनि देवंकर एपरी गुरु भक्ति देखिना मोर गोटे लोक कुहा कथा भारी मने पड़ी जाउची। संतोषी लोक कुहा कथाटी हेउची बीर्य गुणे मृग फुटु फुटिया। संतोषी जे जे ता माने तू कोन कहबा को चाहू? मो कहबा को चाहूची या जे जे मां को प्रति के कोडा नजर रखिथिबो। संतोषी देखिना जहार पिता गुरु मातांकर सौंदर्य रे लाभ मुक्त होई जहार सानिध्य लाभ करि पारे से आज जतले विश्वर प्रथम गुरु बोली आपन को मानि आइछि तेणु करी कोनसी परिस्थिति रे किछि गोटे घटना घटि जाई पारे सेति। संतोषी भोलानाथ क्रोध संवरण कर भोलानाथ। नारायण शिव एवं उमा को नहीं थट्टा परिहास करिबार संपूर्ण अधिकार तो अछि ता। नारायण तेणु ता ऊपर रसन करी मो मतरे कोळे नेबा उचित हेबो भोलानाथ। नारायण मानव वचन आहे पंचनन मृत्युंजया सुतसा नारायण सुरेशा मृत्युंजया सुतसा नारायण मानव वचन आहे पंचनन मृत्युंजया सुतसा सुरेशा मृत्युंजया सुतसा नारी ने चालू देखिबा की कुहा नारी ने चालू देखिबा की कुहा निंदा करिबे विश्व सुरेशा निंदा करिबे विश्व मानव वचन आहे पंचनन
ସମୁଦ୍ର ମନ୍ଥନ କାଳେ ବିଷପାନ କରି ରାଖିଲ ସଂସାର ଭକ୍ତ ପ୍ରେମେ ପରି ସମ୍ବିଧାନ ହୁଡ଼ି କାଟନା ସମ୍ପର୍କ ଡର সমুদ্র মন্থন কালে বিষপান করে রাখিল সংসার ভক্ত প্রেমে পরি সংবিধান হুড়ি কাটনা সম্পর্ক ডর সন্তোষীরা বাণী শুনিলে এক্ষণি সন্তোষীরা বাণী শুনিলে এক্ষণি জীবন হেব সরস সুরেশ জীবন হেব সরস মম বচন আহে পঞ্চনন মৃত্যুঞ্জয় সুতোষ সুরেশ মৃত্যুঞ্জয় সুতোষ শনিক সপক্ষ যাই বিরূপাক্ষ কৃষ্ণ তার কলঙ্ক নিন্দিবে সকাল আহে মহাকাল বলি হে পাপ পঙ্ক শনিক সপক্ষ যাই ভোলানাথ কৃষ্ণ তার কলঙ্ক নিন্দিবে সকাল আহে মহাকাল বলি হে পাপ পঙ্ক মানিলে মবারি হাসিব ধরণী মানিলে মবারি হাসিব ধরণী সুমন করে প্রকাশ সুরেশ সুমন করে প্রকাশ মানব বচন আহে পঞ্চনন মৃত্যুঞ্জয় সুতোষ সুরেশ মৃত্যুঞ্জয় আশুতোষ বন্ধ করো নারায়ণ বন্ধ করো আত্মীয়র বলে জানি শুনে শ্রদ্ধা সামান্য গোটায় নারী হয়ে যে শিব উমাকে কটাক্ষ করি কহি পারে সেপরি গোটায় উদ্ধত নারীর সপক্ষরে যাই এ ভোলানাথ শিব কেবে নিজকে নিন্দিত করি পারে না না ଏହା କେବେ ନୁହେଁ ତୁମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ହାରିଯିବ ଭୋଳାନାଥ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ହାରିଯିବ ନାରାୟଣ ଉପରକୁ ଆକ୍ରମଣ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ସୁଦର୍ଶନ କେବେ ନ କରିବ କ୍ଷମା ନାରାୟଣ ଗୋଟାଏ ମାତୃତ୍ୱର ସମ୍ମାନକୁ ରଖିବାକୁ ଯାଇ ତୁମ ମଥା କାଟି ଦେଇପାରେ ମୃତ୍ୟୁ ଉପହାର ନାରାୟଣ ହଁ ହଁ ମଥା କାଟି ଦେଇପାରେ ମୃତ୍ୟୁ ଉପହାର ନାରାୟଣ ওরঙ্গ অপমান করে যাউছ মতে চোদ্দরহন শনি যাও নাহি নারায়ণ এ কহ রাজ শনি ইচ্ছা কলে তম পরি সহ সহ বিষ্ণুকে মধ্য মৃত্যু মুখକୁ ঠানি পাইবা সন্তোষী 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 শরীর ঠাରୁ ଆହୁରି ଶୀତଳ କିନ୍ତୁ ସେ ଅଶାନ୍ତ ହେଲେ ଅନଳ ଠାରୁ ଆହୁରି ଭୟଙ୍କର ଆଜି ଏ ବିଶ୍ୱ ଦେଖିବ ଏ ସନ୍ତୋଷୀର ଉଗ୍ର ରୂପ ଏହି ଶୂଳ ମୂଳରେ ଶିବ ଆଉ ଶନିକୁ ବଦ୍ଧ କରି ଏ ସନ୍ତୋଷୀ ଆଜି ଉଡ଼ାଇବେ ତାର ବିଜୟର ଧ୍ୱଜା ସନ୍ତୋଷୀ ବିଜୟର ଧ୍ୱଜା ସନ୍ତୋଷୀ
ପାଇଁ ମୁଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଯେତେ ଏତେ ତରସ୍ପ୍ରଦ ତେବେ ହୋଇଯାଉ ସତ୍ୟର ପରିଚୟ। ଉଚ୍ଚିତ ସନିଷ୍ଠର ସନ୍ତୋଷୀ ଉପରକୁ ଆକ୍ରମଣ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ସୁଦର୍ଶନ କେବେ ନ କରିବା କ୍ଷମା। ଗୋଟାଏ ମାତୃତ୍ୱର ସମ୍ମାନକୁ ରଖିବାକୁ ଯାଇ ତୁମ ମଥା କାଟି ଦେଇପାରେ ମୃତ୍ୟୁ ଉପହାର। ନାରାୟଣ ଦେଖ ଶନି, ତାର ମୋର ସୁଦର୍ଶନ ହେଲାଣି ବ୍ୟାକୁଳ। ତୁମର କଟା କପାଳକୁ ନିକ୍ଷେପ କରି ସାଗର ଗର୍ଭରେ ଶନି ଆଉ ସନ୍ତୋଷୀର ସଂଗ୍ରାମକୁ ଏଇଠି ସମାପ୍ତ କରିବି। ନାରାୟଣ ଭୋଳାନାଥ, ତେବେ ଉଠ ଅସ୍ତ୍ର ହୋଇଯାଉ ସତ୍ୟର ପରିଚୟ। ନାରାୟଣ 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 ଏ ଦେବର୍ଷି ନାରଦ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁନାହିଁ ତ? ଦେବର୍ଷି ହରି ଆଉ ହରମଥି ପୁଣି ବିବାଦର ଢେଉ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଦେବର୍ଷି ଏ ଦେବର୍ଷିର କଥା ମାନି ଆନନ୍ଦରେ ନିଜ ନିଜ କକ୍ଷକୁ ଚାଲି ଯାଆନ୍ତୁ। ଭାଇ ଭାଇର କନ୍ଦଳ କେତେ ନିନ୍ଦା ଆଣିପାରେ ଏ ଜନ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ। ନାରାୟଣ ନାରାୟଣ ଶ୍ରୀମନ ନାରାୟଣ। ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ଦେବର୍ଷି ପ୍ରଭୁ ନିନ୍ଦାର ଅର୍ଥ ଯଦି ନାରାୟଣଙ୍କର ବୁଝିବା ଶକ୍ତି ଥାନ୍ତା ତେବେ ଭାଇ ବୋଲି ସମ୍ಬೋଧନ କରି ସାରିବା ପରେ ସେ କଣ ଶିବଙ୍କ ବିରୁଦ୍ଧେ ଅସ୍ତ୍ର ଉଠାଇ ପାରିଥାନ୍ତେ। ତେଣୁ ଆଜି ମୁଁ କହିବି ମୋ ଶିଷ୍ୟ ଶନିକୁ ଏ ସମାଜ ମଧ୍ୟରେ ନିଚ କରିବା ପାଇଁ ନାରାୟଣଙ୍କର ହେଉଛି ଏହା ଗୋଟାଏ କୂଟ ଚକ୍ରାନ୍ତ। ନାରାୟଣ ଆସୁଛି ଶନିଶ୍ଚର ଗୁରୁ ପ୍ରତି ଭରସା ଭାଙ୍ଗି ଦେବ ନାହିଁ। ପ୍ରଭୁ ଅସମୟ ମତେ କରିବା ସ୍ମରଣ ପ୍ରଭୁ ଅସମୟ ମତେ କରିବା ସ୍ମରଣ। মনে রাখো নারায়ণ, ভালো ফেলে গোটায় কথা সুচাই দেই যাও। আর যদি কেবল আমার বিরুদ্ধে অস্ত্র উত্তারণ করিব তেবে সকল জনতা দেখিব এক গ্রহ রাজ শনির কপট দৃষ্টি কেতে ভয়ঙ্কর। जीजी संतोषी जीजी तू चिंता कर ना संतोषी जीजी भोलानाथ तोर जेजे हेले मध्य मु तोर बड़ जेजे जीजी ए जेजे तो पाखरे सदा सर्वदा थिबा पर्यंत जीजी ए सृष्टिर कोनोसी अपशक्ति तते स्पर्श करि परिबोनी। आज भोलानाथ मते जे आतिथ्यता प्रदान कले ताहा उपयुक्त समय रे करबी संतोषी। ठीक सेतिकी बेलकू तोहर विजयर ध्वजा उड़ुथिब ए समग्र सृष्टि रे। नारायण नारायण प्रभु प्रभु जीजी प्रभु কিন্তু গোটায় কথা মনে রক্ষা দেব। ମୁଁ ହେଉଛି ବିନାୟକ ନନ୍ଦିନୀ ସନ୍ତୋଷୀ। ଦେଖିବ ତୁମେ ନିଶ୍ଚୟ ସଚକ୍ଷୁରେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରରେ ଏଇ ସନ୍ତୋଷୀର ପୂଜା ଏଇ ସନ୍ତୋଷୀର ପୂଜା। नारायण नारायण ए मन खुटी थाई जहा काले प्राप्त हुए ताहा एमिति गोटिए सुधकु अपेक्षा करितिला ए कलह प्रिय नारद। नारायण नारायण दीपा देखिबा केउ देवता हुचंती बड़। नारायण नारायण श्रीमन नारायण देखिबा ए नेत्र दिने
हरिहर मिलन देखिबा ए नेत्र दिने हरिहर मिलन कोई बापुन्या सुरुजा कोई बापुन्या सुरुजा पाप देव जारिना पाप देव जारिना देउ हरि कालंदिरे कालिना कदरिना देउ हरि कालंदिरे कालिना कदरिना कसना सिखालो जात्रा कसना सिखालो जात्रा କରିଥିଲେ ପାଳନ କରିଥିଲେ ପାଳନ नरसिंह रूपा हरि श्री हरि राजा कशिपा बक्ष कुटिरी प्रहलाद इंद्र असन देई कोशिला मान कला कन्हेई हरिहर पाद जुगे देवी मन परायण हरिहर पाद जुगे देवी मन परायण अथम सुमन करे लिखा निरचारण लिखा निरचारण